श्री अजीत सिंह जी, ग्राम रसलपुर, जिला शेखपुरा के तरफ से भोले जी के चरणों में ये प्यारा सा भजन समर्पित है। का खबर हो आके ले लेती तनी का खबर, हे भोले बाबा फेर दा नजर, फेर दा नजर, आके ले लेती तनी का खबर, हो आके ले लेती तनी का खबर, हे भोले बाबा फेर दा नजर, फेर दा नजर, रउआ दुआरा पकड़ी ले गुहार, हो रउआ दुआरा पकड़ी ले गुहार, हे भोले बाबा फेर दा नजर, फेर दा नजर। कैसन भगिया लिखला विधाता छैले बसगर अनहरिया, दुख से भरल बाटे जिंदगिया लौके ना जोरिया, हो तेरी ना नजर, तेरी ना नजर। निक नाही लागता जने जने जानी लोगवा दूर दूर भगावाता, जने जने जानी लोगवा दूर दूर भगावाता, ओ राउर बनावल दुनिया निक नाही लागता, जन जन जानी लोगवा दूर दूर भगावता, जन जन जानी लोगवा दूर दूर भगावता, नाही घरवा में हो खाता गुजर, हो नाही घरवा में हो खाता गुजर, हे भोले बाबा फेर दा नजर, फेर दा नजर, आके ले लेती तनी का खबर, हो आके ले लेती तनी का खबर। बाबा खोल दन किस्मत के ताला,
रउए सहारा बना दे टुआरा के राज दुलारा बना दे टुआरा के राज दुलारा हो तीन लोक के बाटे बाबा रउए सहारा बना दे टुआरा के राज दुलारा बना दे टुआरा के राज दुलारा बन जा जिंदगी के हमरा हम सफर हो बन जा जिंदगी के हमरा हम सफर हे भोले बाबा फेरी दा नजर रउआ दुआरा पकड़ी ले गोहार हो रउआ दुआरा पकड़ी ले गोहार हे भोले बाबा तेरी नजर सब कर नैया पार लगवला हमरो पार लगादा तोहरे दर पे आइल बानी श्रद्धा हमरो पुरादा।